अनंत। ऊंच नीच घर जन्म लेवे, भई रे वे संत रा संत। संत मिलन को चालिए, तज माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगो धरे, त्यों त्यों यज्ञ समान। संत मिल्या यतरा टले भई काल जाल जम चोट। शीश निवाया गिर पड़े लख पापां की पोट। दूदू गांव रे मायने बिदरू जी नाम करके भाटी हा, जकां रे घरां रूपांदे जी रो जन्म हुयो। रूपांदे जी 7 साल की उम्र रे मायने भगवान की भक्ति में लागा। एक समय रे मायने सावण री तीज, सहेलियां ने कहे है, बहनों, सावण री तीज है, बाग रे मायने चालां झूला झूलण रे वास्ते। तो कई तो बाग रे मायने जावे ने कई बात बणे हो। आई आई सामणिया री तीज ये रूपांदे बाई, तीज ये रूपांदे बाई। आई आई सावणिया री तीज ये रूपांदे बाई, ये बाई रूपांदे बाई। ए झूला झूलण ने सखियां हो नीसरी, ए री रे, ए जी आ। होरी बणावे, ओ रंगला खेल हो रूपांदे बाई, ए बाई रूपांदे बाई। ए रूपा बणावे हरि रा देवरा, ए जी, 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 आ। अभी साचा म्हारा गुरां पीरां को नाम रे, दयालु म्हारा रे भाई परमेश्वर म्हारा। मीठो नाम रामा वो पीर को, हे जी, आ। भक्तवत्सल भगवान। आई आई सावणिया री तीज ये सहेलियों बहनों, झूला झूलण ने सखियां नीसरी। और तो बणावे रंग रा मेल, रूपांदे जी बणावे हरि रा देवरा। आपरा हाथ रा ही बेटा और भगवान रा देवरा बणावे ने भजन करे है। अठीने मेवा नगरी रो मालदेव जी राजा हो। जकां रे साथ रे मांयने सालम जी नाम सेन भगत जी रेवता। राजा बोले, रे सालमिया, घणा दिन व्हिया शिकार खेलबा रे वास्ते नहीं गया, तो कई दोनों घोड़े पर सवार होवे और जठे रूपादे जी रो आयोड़ा उण बाग कने आवे ने कई बात होवे। होईगा, होईगा घोड़े असवार, वो मेवा का राजा, मेवा का राजा। ए सुरां री शिकार दोनों रे निसरा, ए जी। होईगा, होईगा घोड़े असवार, ओ मेवा का राजा, बागी मेवा का राजा। ए सुरां री शिकार दोनों रे निसरा, ए जी। अभी साचा म्हारा गुना बिना को नाम रे दयालु म्हारा, बागी परमेश्वर म्हारा। मीठो नाम रामा वो पीर रो, हे जी। द्वारकानाथ की। होईगा, होईगा घोड़े असवार वो मेवा का राजा। सुरां री शिकार दोनों निसर्या। बन उजाड़ रे मांयने चला गया। जठे पाणी की नहीं मिले उण ठोड़। राजा बोले, रे सालमिया, शिकार की मिलियो नहीं और तिसला की, थोड़ो पाणी वे तो पी लां। सालम जी बोले, हाँ, म्हारे कने भरी है दिवड़ी, आजा पी ले कियो। मैं ही थारे सागे आयोड़ो हूँ, कोई आंतरो थोड़ी आयो। अठे कठे पाणी है? 100-100 पुरुषा कुआ ऊंडा ओ मेवा का राजा, अठे ढोलां रे ढमके ऊं पाणी निकले, अठे बन उजाड़ रे पाणी नहीं मिले। राजा बोले, रे सालमिया, थोड़ो पाणी वे तो वे, नहीं तो मर जावां अठे बन उजाड़ रे। तो सालम जी घोड़े पर सवार होया, ऊंचे दड़े पर चढ़िया, तो जठे रूपांदे आयोड़ा हा वो बाग नजर आवे। विचार करे बठे आपां ने पाणी जरूर मिले। घोड़े पर सवार होया, बाग रे मांयने गया, जा परान सहेलियां ने बोले, बेनो थोड़ो पाणी पाओ। सहेलियां देख विचार करियो कि आपां रे कने पाणी है कोनी, आपां तो ही जको पीगी। और आ रूपांदे जी ने घणा दिन में भगवान की भक्ति करता ने। बोले, बीरां, म्हां कने तो पाणी है कोनी, म्हारे साथ में रूपांदे जी आयोड़ा है, बांरे कने पाणी जरूर है। इतनी बात कही, रूपांदे जी ने सुणीज गी। विचार करियो, आदमी आपणे शरणे आसी और आपां रे कने पाणी है नहीं, आपां री अता दिन री भगवान री भक्ति करोड़ी विघ्न में चली जावेला। भगवान द्वारकानाथ ने याद करे, हे लीले घोड़ाळा, म्हारी लजा राखीजे प्रभु। उण ठोड़ रूपांदे जी ने आत्म ज्ञान होयो। हेलो देवे, अरे आ भाई सालमिया, पाणी पी ले आजा। सालम जी विचार करियो कि इने आपणो एड्रेस पतो कुण बता दियो, आ कोई जादूगर नहीं लागे। बोले, बीरा होचे कांई है, आजा तू पी ले, थारे घोड़े ने पा दे, लारे राजा थी सोई ने भी ले जार पा दे। सालम जी और विचार करियो रे, आपां तो कांई ठा अठे आयगा जणा ठा पड़ गयो, राजा रो इने कांई ठा पड़ी। आ है तो कोई जादूगरनी, पण आपणे कांई करणो, आपणे तो पाणी पीणो है। कने गया, एक दिवली रे मांयने पाणी, के ले थू पी ले, थारे घोड़े ने पा दे, लारे राजा थी सोई ने भी ले जार पा दे। सालम जी केवे, टेम क्यों मुस्करिया करे, दिवले रे मांयने पाणी म्हारा कंडी जाला है कोनी, और तू कहे के तू पी ले, थारे घोड़े ने पा दे। बोले, रे बीरा तू पी तो सही। अब सालम जी धापर पाणी पी लियो, घोड़े री बकलां दोनूं पाणी हूं भर ली, लेकिन दिवड़ी रे मांयने पाणी नी निमड़ियो। क्यों? आ तो भगवान द्वारकानाथ की कृपा ही देखो, भगवान टूटे जणा कमी थोड़ी राखे बस। सालम जी घोड़े पर सवार होया, राजा रे कने जावे और कांई केवे देखो। अरे राजा जी फिरिया फिरिया चारूं भाई ओ कूदे, चारूं भाई ओ कूदे, ऐसी कन्या तो देखी कोनी। अरे राजा जी फिरिया फिरिया, चारों भाई रे कूदे, अबे चारों भाई ओ कूदे, ऐसी कन्या तो देखी कोनी। ए भाई म्हारा ले जा, ले जा, राम जी रो नाम, सांवरिया रो रे नाम, ओ मीठो नाम राम पीर। ओ हीरा म्हारा इण दुनिया रे मांई, मीठो मीठो रे बोले भाई, मीठो मीठो रे बोले, अठे कोई दिन रो रे। ए बिना मारा मतिला करी रे, काया रोई गुमाने भाई, काया रो रे गुमाने, आ जवानी रे धोखो दे जा। बोलिए द्वारकानाथ की। अरे राजा जी फिरिया फिरिया चारों कूट, ऐसी कन्या तो देखी कोई नी। राजा री राणी ही चंद्रावली नाम। राजा बोले, रे सालमिया, मारी राणी चंद्रावली फूट री थोड़ी है कियो। के महाराज, मने तो बा फोटा चूके जेड़ी लागे के मेरे सामने तो। जणा राजा बोले, पाणी पछे पीवां, पहली चालां देखां केड़ी है। बाग रे मांयने गया, उण ठोड़ रूपादे जी ने देखा, बाको फाटको जाणे बाई जी घी पीन होता है, बंदूर में बैठा ही जा, हाल्या ही कोनी। सालंग जी बोले, कांई हो राजा? के रे वास्तव में कांई ने भगवान रूप दियो है। जा परान पूछे, आपरे पिताजी रो कांई नाम है और कठे मिले है? के कठे बन उजाड़े बकरियां चरावता वेला और तो कांई करे। राजा बोले, रे सालमिया, कठे ही बिदरू जी भाटी मिले, बाने पकड़न म्हारे कन लिया अठे। तो सालम जी घोड़े पर सवार होवे और कांई बिदरू जी भाटी रे कने जावे, कांई हेलो देवे, कांई बात बना देगो। ओ सुण ल्यो, सुण ल्यो मनड़ा री बात, वो बिदरू जी भाटी वाली, वो बिदरू जी भाटी। ए थाने बुलावे रंगी ओ रावे, ए जी रे। अबे कांई तो पड़ियो मासू काम रे घोड़ाळा वीरा, भारी रे घोड़ाळा वीरा। ए कांई ने घोड़ा मेरे भाने वो चाकरी, ए जी रे। अब साचा म्हारा गुरा पीरा को नाम, दयालु म्हारा वो वाली परमेश्वर म्हारा। मीठो नाम रामा वो पीर को, ए जी रे। द्वारकानाथ की। अरे सुण ले मनड़ा री बात ओ बिदरू जी भाटी, थाने बुलावे रंक रावळे। बन उजाड़ बकरियां चरावा, घोड़ाळे ने आवतो देख विचार करियो कोई बकरियां लूट वाळो आवे दिखे। आपका गांव कानी बकरियां टोळ ली, भीर वेग्या। सालम जी हेलो दियो, भाई रुको। के कांई हो? के बठे चालो, दरबार बुलावे थाने। के कांई तो पड़ियो मासू काम वो घोड़ाळा बीरा, कांई भोळावेला म्हाने चाकरी। के बठे चालो, बा ठा पड़ जाई। बिदरू जी भाटी बाग रे मांयने गया, राजा ने प्रणाम करी। बोले, बोलो राजा साहब, कांई बात है? आज म्हाने कीकर याद करिया? के आपरी आ लड़की है रूपांदे? के है बापजी। तो इरे साथ में ब्याव करणो चाहूं मैं। के देखो महाराज, आ म्हारे बस री बात नहीं है, मैं पहली पूछूं और वा कह देवे तो ही ब्याव कर सकूं मैं, नहीं तो ब्याव नहीं करूं। रूपादे जी ने पूछे के बेटा, वो राजा है और थारूं ब्याव करणो चावे। बोले, पिताजी, आपरी आज्ञा है, आप कहो के बांठके रे साथ में फेरा खावणा है तो मैं खाई लेऊं कियो। आपरी आज्ञा रो पालन करने रो म्हारो धर्म है। लेकिन जकी चीज मैं दाईजे रे मायने मांगूं, वा मने जोईजे। तो रूपादे जी आपरे दाईजे रे वास्ते कांई मांगे, देखो कांई केवे। अरे पिताजी दीजो म्हाने पाडळ गाय, म्हाने पाडळ गंगा जळ थोड़ो दीजो दाई। ओ पिताजी दीजो म्हाने पाडळ गाय, गंगा जळ थोड़ो दीजो दाई। ओ पिताजी दीजो म्हाने गला को नवसरी हारी, गला रो रे नवसरी हारी, ओ कड़िया कंडोलो दीजो बाजी। ओ पिताजी इतना दीजो, साले नी संभाले कोई, साले नी वो संभाले, चालू देख ले दीजो दाई। महाराज ले जा, ले जा, राम जी रो रे नाम, भाई, राम जी रो नाम, दुनिया में थोड़ो जी रे। द्वारकानाथ की। पिताजी दीजो म्हाने पाडळ गाय, गंगा जळ घोड़ो दीजो दाईजे, दीजो गळा को नवसर हार, कड़िया कंडोरो दीजो बाजणो। के और एक धारू नाम करके मेघवाळ है, वो ही मने दाईजे में जूझे। बिदरू जी भाटी बोले, देख रूपा, ए और सगो सामान तू बतावे जको तो मैं तने लाई दूं, लेकिन आ धारवाली म्हारे की कमी बैठे है कियो। बोले, पिताजी, आप जार कही दीजो। बिदरू जी भाटी धारू रे घरां गया रे धारू। के हाँ बाबजी। धारू रूपांदे जी रे गुरु भैया, महाराज उगम सिंह जी रा चेला हा दोनों। बोले, रूपांदे जी रो ब्याव मांडा और थने दाईजे रे मांयने मांगे। धारू बोले के रूपांदे जी जई जणा मैं अठे कांई करां, मैं बारे सागे जां, बठे भजन करां भगवान का। अबे बिदरू जी भाटी रूपांदे जी रो राजा रे साथ में ब्याव कर देवे। जको सामान मांगे वो दायजे में दे देवे। राजा आपरे गांव में गया, गांव में हाको हुयो रे राजा एक राणी लायो है। गांव का भेळा होया, अठीने राणी चंद्रावली आर देखे, गळे रे मांयने मोतियां री माळा घालोड़ी। बोले, राजा, तने हो परणीजबा रो कोड तो, मैं लड़की परणाती जैसलमेर की, तू कठे कोई संतां री लायो दिखे मने। राजा बोले, राणी तने ठा कोनी क्यों हाल? अबे समय बीतता गया, कठे भी कोई रे जागण होवे, धारू और रूपादे जी आपरा दोनों जागण में चल्या जावे और सुबह सगळा ने भाव वरतावे, आपका दोनों जीमता हुआ आराम आवे। घणा दिन वे गया, राणी चंद्रावली केवे, रे राजा, कांई राणी लायो है, क्यों गांव रे मांयने आप भूंडो लगावे, क्यों राजघराणा में आगली शोभा थोड़ी देवे, क्यों आ तो कोई ऊंचो देखे न कोई नीचो, सगळा की जावे। के तो कांई करां? के वो जको साथ में ले ओ धारूड़ियो, इकी झूंपड़ी गांव के बारले छेड़े बांध दे और ई रूपादे रो ऊंचे मेल रे मांयने बिठा दे, बारे मती निकलबा दे, ना देखां की कर जावे। रूपादे जी ने ऊंचा मेल रे मांयने बिठा दिया, धारू री ताल रे मांयने झूंपड़ी बांध दी। उण टाइम रे मांयने गुरु महाराज उगम सिंह जी विचार करियो रे चेला री खोज खबर लेवां कठे कांई है, तो कई तो आपरे धोणे बीर होवे और कई आपरे चेला री खबर लेवण रे वास्ते आवे और कई बात बना देवे। अरे खोई ग्या, खोई ग्या, ए धूणे से बीर वो बाबा जी म्हारा, बाबा जी म्हारा। अभी वेग्या, वेग्या धूणे से बीर वो बाबा जी म्हारा, बाबा जी म्हारा। ए हाथ में तंदूरो रे झोली हाथ में रे, ए जी जी भाई। अभी चाल्या चाल्या धरती मां जली राती बाबा जी म्हारा रे, म्हारी बाबा जी म्हारा। ये दिनड़ो उगायो रे मेवा शेर मेरे, हे जी जी जी। खिड़की तरावो पाटली गाई गवाया बीरा, ओ मारी गवाया बीरा। एक खिड़का तरावो रे बालक रे बाछड़ा। हे जी जी जी। अब रूपा की तरावा पाटले गाई बाबा जी म्हारा, ओ मारी बाबा जी म्हारा। सीता, हे जी, हे। आज मैंने कहे अवतार की। होईगा, होईगा धूणे से बीर वो बाबा जी म्हारा, हाथ में तंदूरो झोली खाक में, चाल्या धटरोली माजर रात दिनड़ो उगायो मेवा शहर में। सामा गवाळिया मिले। महाराज बोले, किण की चरावो पाटळ गाय रे गवाळिया बीरा, किण का चरावो थे बाळक बाछड़ा? बोले, रूपा की चरावां पाटळ गाय वो बाबा जी म्हारा, रावळ माल का चरावां म्हे बाळक बाछड़ा। गुरु महाराज विचार करियो रे, आएगा तो सागी ठोड़ी। गांव कानी बीर होया, आगे जठे धारू री झोपड़ी बांधोड़ी उण ताल रे मांयने जावे। धारू ने गुरु महाराज आवता दिखे, विचार करे, देखो आज म्हारा केड़ा भाग है, धिन घड़ी धिन भाग, आज म्हारा गुरु महाराज म्हारे घरां आवे। उगियो उगियो सोनी वाळो सूर, आज गुरुदेव म्हारे घरां आया। दौड़ परो चरणां में पड़े गुरु महाराज के, ला परान झोपड़ी में बिठावे। थोड़ी देर हुई बातां करी। गुरु महाराज बोले, रे धारू, ई झोपड़ी रे मांयने आर बैठगो, कोई जमू जागण लगवायो? के बापजी, कने तो खाबा ने दाणा ही कोनी, थाने केवे, इते जमू जागण क्यांरा लागे? अरे तो बाजार रे मांयने थोड़ी घणी तो चलता वेला थारी। के म्हारी तो बापजी कीं को चले। अरे थोड़ो घणो सामान तो लिया बैठ रा बाप। तो धारू गांव रे मांयने गियो, जार सेठ जी ने केवे, थोड़ो सामान देवो। के पीसा लायो है? के आहा, पीसा कोनी जणा तो सामान ही कोनी भाई। के महाराज थोड़ो बहुत भी दे दो सेठां। तो सेठ जी बी झोली ने मांय ले जा ने धूळ की भर दी, के जा ले जा। गुरु महाराज की कृपा हुई, झोली रे मांयने हीरा पन्ना, झोंपड़ी रे मांयने लेगो। गुरु महाराज बोले, धारू कांई लायो है रे? के मने ठा कोनी, खोल परान देख लो। अबे झोली ने खोली, आगे देखो हीरा पन्ना। धारू विचार करी, वाह भाई गुरु महाराज, आपकी तो माया ही अपरंपार है। तो आपणे अठे जमू राखां और भक्तां ने नूता देर आणा है तने। धारू बोले, बापजी, थे कहो जूं ठोड़ उठ जाऊं, लेकिन मने रूपांदे जी रे कने मैं नी जाऊंला। के क्यों? के बठे दोरो घणो म्हारे। नागी तरवारे रा पोरा लागे, बापजी बठे बड़े कोई ने बड़बा देवे कोनी। अरे और तो मैं सगळे नूता दे आऊं, लेकिन ये थने तो बठे जाणो ही है। थारे जाया बिना रूपांदे जी आपणे जमे में नहीं आवेला कियो। के नहीं महाराज, मैं नहीं जाऊं। अरे तो थारे मन में कोई शंका है? ओ म्हारो शंख पड़ियो ले जा, थार में ओड़ी पड़े जहाँ हड़ीड़ी लगा दे, मैं हाजर हो जाऊं। अबे धारू आखा ले लिया, झोली में चिटका चूरमा घाल लिया, शंख घाल लियो, रवाना होयो। मेल रे कने गयो, आगे दरवाजा बंद पड़िया। जा परान पोलिया ने कहे, थोड़ो म्हारे रूपांदे जी मिलणो है, 2 मिनट बात करा दो मने। बोले, बीरा, आयो जो पाछो उड़ जा, थारो आज दिन चोखो है, नहीं तो तने ठा है अठे नागी तरवारे रा पोरा लागे कियो। के रे ज्यादा नहीं, मने 2 ही मिनट की बात ही करा दो खाली। के मैं कह दियो तने, पाछो उड़ जा आयो जो। उण टेम में धारू विचार करे, आपणे गुरु महाराज कियो के शंख बजाई दीजे। तन मन देखो धारू द्वारकानाथ ने याद कर शंख रे हड़ीड़ लगायो, एकदम सातूं दरवाजा खुलिया। जूं ठोड़ खोलिया, उण ठोड़ ही नींद आयगी। अबे धारू रूपांदे जी रे मेल रे नीचे घूमे, सावण भादवा रो महीनो, झड़ी लागोड़ी, बरसात बरस री। रूपांदे जी बारे निकलिया और बिजली रो पड़ाको पड़ियो, धारू नीचे ऊभो दिख्यो, विचार करियो रे आज वो धारू अठे कांई करे? हेलो देवे रे धारू, तू अठे कांई करे बेट रे बाप, अबके तो घणा दिन आयो। के बेगो थारो चीर नीचो कर। रूपांदे जी आपरो चीर नीचो करियो, चिटका चूरमा आखा तीनूं भेळा ई बांध दिया। रूपादे जी खेंच परान देखे, बोले, छिटका चूरमा तो ठीक है, कांई ठा रात रात तो कठे जागण रे मांयने गियो हुलो, लेकिन आंखां कांई चीज रा है? तो धारू रूपादे जी ने कांई केवे देखो। ए भाई के आया गुरुदेव जी, ए रूपादे महल पधारो ए। भक्त वत्सल भगवान की। वायक आया गुरुदेव जी, रूपा जमले पधारी जो कि आपणे घरां आज गुरु महाराज आया है और 20 थावर रो जमू राख्यो है आपणे और थाने आवणो है। रूपादे जी केवे, बीरा, थने दिखे कोनी, अठे नागी दरवाजा रा पोरा लागे, 1 मिनट ही बारे नी निकलवा देवे। कीकर आऊं मैं? कियां आऊं रे जमले मांयने? और रावल माल जागे। और रावल माल जी सो जावे तो कांई है, राणी चंद्रावली और सालमियो दोनों अठे ही रवे। मैं कियां आऊं थारे जमे रे मांयने? धारू बोले, रूपादे जी ने एक सवाल केवे, कांई केवे, अये कोनी रियो थाने सत्संग वाळो कोड ये रूपादे भाई, थारो मनड़ो लागो है रावल माल में। के थारो मन रावल माल में लागो, क्यों मन ठा है भगवान में नी रियो। उण टेम में रूपादे जी केवे, बीरा, अरे मतना तो बोले म्हाने बोल रे धारूड़ा बीरा, ये बोल लागे कोरे काळजे। अब तू मने आंखां दे दिया, तो ज्यादा नहीं तो एक घड़ी तो थारे जमे में जरूर आऊं लिखियो। धारू रे साथ में कोल वचन करिया रूपादे जी। धारू तो आपरो पाछो आ जावे, अठने 20 थावर रो दिन आ जावे। रूपादे जी विचार करे, आपां जमे में जाणो है गुरु महाराज के, वो पण जावां कियां? अठे नागी दरवाजा रा पोरा लागे। तो निंद्रावल बाई ने याद करे, हे निंद्रावल, तू आ म्हारी लाज राख आज। निंद्रावल आवे, बोले, कांई बात है बेन, क्यों याद करी मने आज? बोले, मने गुरु महाराज के जमे में जावणो है तो? के राजा के नेड़ा में थने आवणो है, ज्यादा नहीं तो 1 घंटे ही आ जाए। कियो 1 घंटे तो क्यों होच करे, कियो भेळी 6 महीना ही कोनी उठबा दियो। विचार करियो, राजा रो इलाज तो वेगो, लेकिन और भी घणा है। तो बासक देव जी ने याद करिया, अरे तू ही धर्म को बीर रे बासकड़ा राजा, पेरूं भोले नी मारी सेज रो। बासक देव आवे, बोले, बेन कई हो? के मारी सेज रो पोरो थने राखणो है, मैं मारे गुरु महाराज के जमे में जाऊं आज। बोले, बेन, ई मारी पूंछ रे मांयने थारी पायल है जकी घाल दे, राजा आवेलो जणा ठुमको लगाऊं, जणे राणी अठी सूती है कियो। और रूपादे जी बासक देव जी री पूंछ रे मांयने पायल घाल दी और राजा रो भेष करियो, घोड़े पर सवार होया, चालण ने लागा। राजा रे एक सुओ पालियोड़ो, दौड़ परो आडो फिर जावे। के क्यों घणा दिन में कियो थाने कियो भगवान का भजनां में जाता ने कियो। अबार 2 मिनट रो काम है, मैं तो राजा ने जा'र जगा दूं। बोले, बीरा यूं मती करना, मारे अता दिन री भगवान की भक्ति करियोड़ी ये चली जासी। आज मारे गुरु महाराज के जमे में नहीं जाऊं तो मारा दारू रे साथ में कौल वचन करियोड़ा है बीरा। तो थारे ई भेष में तो मैं तने जाण दूं कोनी, थारो सागी भेष कर परी जावे तो जा भलाई। पाछा रूपादे जी आपरा मेल में आपरो सागी भेष करियो, रवाना होवे आगे दरवाजा बंद पड़िया। भगवान द्वारकानाथ ने याद करे, सातों दरवाजा खुले। बाहरले दरवाजे रे मांयने एक आंधो आदमी खाडो खोद्या बैठ्यो, निकलबा लागे उंडी में पग पकड़ लियो। हाको करने लागो रे बचाओ कोई बचाओ। रूपादे जी केवे बीरा पग तो मारो पकड़ियो है, हाको क्यों करे बेटे बाप कियो। अरे दे दूं गले को नवसर हार, 1.25 लाख रो मुंडो फेर दे दूं। वो करे जणा आपणे काई करणो है, कियो आपणे वो हाथ वारी जावो ने भले। हाँ। अबे रूपादे जी आपरे गुरु महाराज के जमे में चला गया। अठीने रानी चंद्रावली और सालम जी ने नींद नहीं आवे, रातों चक्कर काटे। ठा पड़ियो कि रूपादे आज जमे में गई, जा परी राजा ने जगावे रे, राजा उठ, अठे हूतो कई करे। थारी राणी आज देखियो बा भी दारू री झोपड़ी में भजन करेगी। राजा कारो जागे, 6 महीना री नींद भेळे आई। किणी प्रकार ढोल नगारा बजावे, हंक बजावे, राजा ने जगावे। राजा उठे, बोले, कई बात है? अरे, हूतो कई करे है, थारी राणी आज देखियो बा दारू री झोपड़ी में तंदूरे रे भजन ठोके बैठी। राजा बोले, मेल रे मांयने गया, आगे पायल बाज री छमाछम। बोले, झूठा बोलो थे तो, राणी सूती है कियो अठे। अरे राजा, दुसाले ने एकानी कर। तलवार हूँ दुसाले ने एकानी करियो, नीचे गोगोजी महाराज हूता। विचार करियो, वो आपां ने मारण वास्ते छोड़ गई थी के अठे। सालमिया, बेगो घोड़े पर सवार हो जा और जठे रूपादे जी के उठो चालां। दोनों घोड़े पर सवार हो गया। आगे जावे, बठे महाराज घणा ही बैठा देखो, धनदास जी, मानदास जी, ज्ञानदास जी, तंदूरा लिया हाथां रे मांयने। राजा बोले, रे सालमिया, पाछो आ जा, कियो महाराज घणा बैठा है, कियो हियाळो उनाळो दोनों भेळा ही अणा देवेला कियो। हे महाराज, ये तो कई चालां कियो कई झूठ बोल जावे तो। तो रूपादे जी री मोचड़ी है जकी सालमियो आपरे ख्यांत रे मांयने हेठ दाब ली। कई ठा कियो झूठ बोल जावे, सुबह सबूत तो बतावां। उण टेम ने मांयने रूपादे जी ने ध्यान पड़ियो के रावल माल जी आएगा तो आपरे गुरु महाराज ने कई केवे देखो। ओ मंदी पड़गी दिवला वाली लोय, ओ गुरु जी म्हारा, बारी सतगुरु जी म्हारा। अरे मंदी पड़गी दिवला वाली लोय, ओ गुरु जी म्हारा, बारी ओ गुरु जी म्हारा। ये सतरी। ओ भाई परमेश्वर म्हारा। मीठो नाम राम ओ पीर को, ए जी। द्वारकानाथ की। मंदी पड़गी दिवला वाली लोय वो गुरुजी महाराज। आज री संगत में कोई नुगरा बापरिया। आपणी आ दिवला री क्यों लोय मंदी मंदी लागे, मने कोई नुगरा आदमी आया दीखे अठे क्यों। राजा बोले, सालमिया वेगो चाल, क्यों ठा पड़ गयो है। दोनों जणा मारग रे में आर बैठगा के सुबह आ तो ठोर सी जाई कठे कियो। तो रूपादे जी कई तो देखो जमे रे में भजन गावे और कई बात बने, देखो किण प्रकार कई केवे। अरे जागो जुगारा भाई राम गुरुदेव जगावे वो। अब जागो जुगारा भाई राम, गुरुदेव जगावे वो, जागो जुगारा। अब बालपणा की अवस्था में कई निद्रा आवे वो, बालपणा की अवस्था में कई निद्रा आवे वो। बाल घूमे सिर ऊपर वो, बिना चेतो आवे। अब थाने मनाऊं बेटी शारदा वो, गिरधे में राखूं ये, थाने मनाऊं बेटी शारदा वो, गिरधे में राखूं ये। भाई होद भर्या हरि नाम का वो, जण कुदया आवे वो। अब जाण पीवो म्हारा भाई रे, अमृत होई जावे वो। अब जागो जुगारा भाई राम, गुरुदेव जगावे वो। अब बरसे सावण भादवा वो, हरियाली छावे वो। बरसे सावण भादवा वो, हरियाली छावे वो। फूट पड़े आ छोटकी रो, मोटी निपजावे रो। ओ जमो जगत धरू मेघ केरो, ए बालदेव जी आवे। जमो जगत धरू मेघ केरो, बालो जी आवे। बाई रूपादे री विनती रो, अमरापुर पावे रो, बाई रूपादे री। अब जागो पुकारा भाई राम, गुरुदेव जगावे रो। द्वारकानाथ की। अरे जागो जुगारा भाईड़ा, गुरुदेव जगावे। आज रा नहीं कई जुगारा होता हो के जाग जाओ। जागो जुगारा भाईड़ा रे, गुरुदेव जगावे, बालपणा की अवस्था में थाने निंद्रा कियां आवे। ओ काल घूमे सिर ऊपर अणचेतो ही आवे। चेतार कोनी आवे, क्यों ठा ई कोनी पड़े कणाक आ जावे। हौद भरिया हरि नाम का जल गुदलिया आवे। अरे छाण पीवो भाईड़ा अमृत हो जावे। जागो जुगारा भाईड़ा रे, गुरुदेव जगावे। बरसे सावण भादवा हरियाली छावे। बूंद पड़े आसोज की जणा मोती निपजावे। गुरु महाराज का अकला शब्द हुए जको देखो, आदमी री आत्मा रे मांयने चानणो कर देवे, पण बाने हुणबाळो हुए जणा हुवे। जमो जगायो धारू मेघ के, मालो जी आवे। बाई रूपादे री बीनती सत अमरापुर पावे। अरे जागो जुगारा भाईड़ा रे, गुरुदेव जगावे। बालपणा री अवस्था में थाने कई निंद्रा आवे। बोलो सतगुरु दीन दयाल।